चलिए आई हम भोजपुरी गायक छोटे लाल। हाँ। आप सब चाचा भैया के पैर छू के प्रणाम करतनी। अच्छा देखिए चैत के महीना बड़ी रसदार होला ए भैया, सुखलो पेड़ हरिया जाला। कैसे हो बेया? यही चैत के महीना में अच्छा प्रभु श्री रामचंद्र जी के जन्म भई रहे। चैत के महीना बड़ा रसदार होला ए भैया, देखी कैसे भाव लागल। देखावा देखावा। मगध कृष्णा म्यूजिक और वर्ड म्यूजिक बाय अमरीश राज। बोल ले कोयलिया भिनु सारे कटनिया होला धनर चैतवा। बोले कोयलिया बिनुसार कटनिया होला धनर चैतवा। बोल ले कोयलिया बिनुसार खेतवा में जाना बाजुराई आम के बडाड़ो मोजराई खेतवा में जाना बाजुराई आम के बडाड़ो मोजराई तीसिया के बीजे सावर गोरिया तीसिया के बीजे सावर गोरिया भगवा बोले रे कोयलिया बिनुसार कटनिया होला आमवा के डलिया से कोयलिया कर मचावे सुतल बलमुआ के भोर ही जगावे। आमवा के डलिया से कोयलिया सुर मचावे सुतल बलमु के भोर ही जगावे। हसुआ लेके हो जातैया कटनिया होला धनर चैतवा। बोले रे कोयलिया बिनुसार कटनिया होला धनर चैतवा। बोले रे कोयलिया बिनुसार
कहेला बसंती बयार कटनिया होला धान रे चैतवा बोले रे कोयलिया बिनुसार कटनिया होला धान रे चैतवा बोले रे कोयलिया बिनुसार सुने सरगीत धन रे कलामवा गावे छोटे ललवा लयदार कटनिया होला धन रे चैतवा